हेलो फ्रेंड्स, गुड इवनिंग। मेरा नाम है डॉक्टर नईर रज़ा काज़मी। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। और आज हम बात करेंगे कोविड 19 के हवाले से एक नई रिसर्च जिसमें एक और अलामत जो है कोविड 19 की उसके बारे में बात की गई है। ये रिसर्च जो है वो कैनेडियन जर्नल ऑफ ऑप्थेल्मोलॉजी में शाया हुई है और इसको रिसेंटली जो है वो दुनिया के काफ़ी चैनल्स ने इसको कोट किया है। और मैं बताता चलूँ कि जहाँ तक कोविड-19 की बात है, वो आम तौर पर ख़्याल किया जाता है कि ये बुखार, खाँसनी, सूंघने या चखने की हिस्से से महरूमी और साँस लेने में मुश्किल जो है वो नए कोविड-19 की आम अलामात यानी जिन्हें कॉमन सिम्पटम्स कहा जाता है, वो समझे जाते हैं। मगर अब जो माहिरीन हैं, उन्होंने एक और ऐसी निशानी दरियाफ़्त की है, जिसे इन आम अलामात या कॉमन सिम्पटम्स का हिस्सा करार दिया गया है। और दर हकीकत जो ये रिसर्च है इसमें आशोब चश्म या आँख की झिल्ली की सोज़श जिसे हम कंजक्टिवाइटिस कहते हैं, उसको भी अब कोविड-19 की आम अलामत यानी कॉमन सिम्पटम करार दिया गया है। और ये दावा जो है वो कनाडा में होने वाली एक नई तिब्बी तहकीक में सामने आया है। ये रिसर्च जो है वो अल्बर्टा यूनिवर्सिटी में हुई है और अल्बर्टा यूनिवर्सिटी की तहकीक में कहा गया है कि आशोब चश्म के शिकार अफ़राद का भी नए कोविड-19 से अ, होने वाली बीमारी जो है उसमें उसका इलाज होना चाहिए। अ, ये जो जर्नल है इसका नाम है कैनेडियन जर्नल ऑफ ऑप्थेल्मोलॉजी। और इसमें जो है वो आशोब चश्म या कंजक्टिवाइटिस को कोविड-19 की आम अलामत जो है वो करार दिया गया है। अब तहकीक में बताया गया है कि 29 मार्च को एक 29 इयर्स ओल्ड वुमन थी, 29 साला खातून जो कि रॉयल अलेक्जेंड्रा हॉस्पिटल के आई इंस्टीट्यूट में आई और उसमें आशोब चश्म की शिद्दत बहुत ज़्यादा थी। उनको कंजक्टिवाइटिस की शिकायत थी। जबकि जो निज़ाम तनफ़्फ़ुस जो है रेस्पिरेटरी सिस्टम उसकी भी मामूली अलामात का सामना था। काफ़ी दिन के इलाज के बाद जब उस मरीज़ा की हालत में थोड़ी बहुत बेहतरी आई, तो ये मालूम हुआ कि हाल ही में वो एशिया के दौरे से वापस आई है। तो उसका जो है वो कोविड-19 टेस्ट किया गया और कोविड-19 टेस्ट जो है वो पॉज़िटिव आया। तो उसकी जो है वो डायग्नोज़ एज़ अ कोविड-19 हुई। अब मुहक्किकीन जो रिसर्चर्स थे, उनका कहना ये था कि इस केस की जो ख़ास बात है, वो ये थी कि इसमें कोविड-19 की जो बुनियादी अलामत है, यानी जो निज़ाम तनफ़्फ़ुस का कोई मसला नहीं था। शी डिडन्ट हैव एनी रेस्पिरेटरी सिम्पटम्स, बल्कि ऑल शी हैड वाज़ इश्यूज़ विद हर आइज़, यानी उसको दोनों आँखों में जो है वो सोज़श का मसला था। उन्होंने कहा कि इस जो ये मरीज़ा थी उसको बुखार और खाँसी वग़ैरह ऐसा कुछ भी नहीं था। तो उन्हें शुरू में ही जो है वो कोविड-19 का शुबा भी नहीं हुआ क्योंकि उसको कोई बुखार नहीं था, कोई और ऐसी रेस्पिरेटरी सिम्पटम्स उसको नहीं थे। तो उन्होंने कहा हम नहीं जानते थे कि ये वायरस जो है वो फेफड़ों की जगह आँख में सबसे पहले जगह बनाता है। तो जो रिसर्चर्स हैं उन्होंने कहा ना था कि जो अभी तक जो जो रिसर्च हुई है इस कोविड-19 के जो शुरू के दिन थे, उसमें जो कोविड-19 के जो केसेज़ थे, उनमें सिर्फ 10 टू 15 केसेज़ ऐसे थे, जिनमें कंजक्टिवाइटिस जो था, वो एक सेकेंडरी सिम्पटम के तौर पे सामने आया था। लेकिन इसके बाद साइंसदानों ने इस बारे में काफ़ी मालूमात हासिल की है कि ये वायरस किस तरह ट्रांसमिट होता है और किस तरह जिस्म के जो म्यूकस मेम्ब्रेन है, उनकी है, उनको कैसे मुतासिर करता है। और उसमें आँखों की वो शफ़ाफ़ और वो पतली झिल्ली जिसे हम कंजक्टिवा कहते हैं, वो भी शामिल है। और ये आपको जानते हैं कि ये आँख के जो सामने का हिस्सा है, इसको कवर करती है। रिसर्चर्स का ये कहना है कि वो तो जो पेशेंट थी, मरीज़ा थी, वो जल्दी से सेहतयाब हो गई और उसको किसी किस्म के मसाइल का सामना भी नहीं हुआ। मगर इसके ताल्लुक में रहने वाले मुतअद्दिद अफ़राद और जो तिब्बी अमला था, उसको क्वारंटीन में रहना पड़ा। लेकिन खुशकिस्मती से किसी मज़ीद फ़र्द जो है उसमें कोविड-19 की जो है वो तशख़ीस नहीं हुई, यानी उस औरत से कोई और शख़्स जो है वो मुतासिर नहीं हुआ था। उन्होंने कहा बाशूब चश्म के जो मरीज़ इलाज के लिए आते हैं, उन्हें जो है कोविड-19 के सस्पेक्टेड केस समझ करके जो है वो थोड़ा बहुत एहतियाती तदाबीर जो है वो इस्तेमाल करना चाहिए। अब इससे कबल जो अमेरिकन अकेडमी ऑफ ऑप्थेल्मोलॉजी है, उन्होंने भी ये बात कही थी कि नए कोविड-19 जो है उसकी बीमारी में कंजक्टिवाइटिस जो है वो एक अलामत हो सकती है। तो उन्होंने जो अमेरिकन अकेडमी ऑफ ऑप्थेल्मोलॉजी है, उन्होंने गालिबन ये शायद 31 मार्च 2020 था, उसमें उन्होंने एक नोट जारी किया था कि अगर किसी जो फ़र्द है, उसमें अगर वो कंजक्टिवाइटिस है और अगर वो ऐसे इलाके में गया है जहाँ पे कोविड-19 के केसेज़ हैं, तो वो एक माइल्ड कोविड-19 का केस हो सकता है। और ये नोट उस वक़्त जारी किया गया था जब 2 और तहकीकी रिपोर्ट्स और एक गालिबन एक और रिपोर्ट भी थी जिसमें कहा गया था
کہ جو کنجکٹیوائٹس ہے that can be one of the first symptoms of COVID-19. ایک جو تحقیق کا جرنل ہے جسے جرنل آف وائرولوجی کہا جاتا ہے، اس میں ایک ریسرچ شائع ہوئی تھی جس میں جو چائنا ہے اس کے 30 جو مریض ہیں ان کا ریٹروسپیکٹو جائزہ لیا گیا تھا، اور یہ دیکھا گیا تھا کہ ایک مریض کو جو ہے وہ آشوب چشم کا سامنا تھا، یعنی ہی ہیڈ بائلیٹرل کنجکٹیوائٹس، جبکہ جو باقی 29 پیشنٹس تھے ان میں بھی جو کووڈ 19 ہے وہ جو آئیز کی جو سیکریشنز ہوتی ہیں، ٹیئر سیکریشنز، ان میں جو ہے وہ پازیٹیو آیا تھا۔ دوسری ریسرچ جو ہے وہ جرنل نیو انگلینڈ جرنل آف میڈیسن میں شائع ہوئی ہے، جس میں تقریباً کوئی 1100 پیشنٹس جو ہیں ان کے ڈیٹا کو شامل کیا گیا تھا، اور ان آؤٹ آف دوز 1100 جو ہے 9 میں جو ہے وہ کنجکٹیوائٹس کے مسئلے کو دریافت کیا گیا تھا۔ تو خیال رہے کہ کووڈ 19 جو ہے وہ آنکھوں کے راستے بھی جسم میں داخل ہو سکتا ہے، اور یہی وجہ ہے کہ جو ورلڈ ہیلتھ آرگنائزیشن ہے ان کی جانب سے ناک اور منہ کے ساتھ آنکھوں کو نہ چھونے کا مشورہ دیا جاتا ہے، اور خصوصاً ہاتھ دھونے سے قبل ایسا کرنے سے ہر صورت جو ہے وہ گریز کرنا چاہیے، اور غالباً یہی وجہ ہے کہ کچھ ڈاکٹروں کی جانب سے موجودہ حالات میں کانٹیکٹ لینس کا استعمال نہ کرنے کا مشورہ دیا گیا ہے، بلکہ کہا گیا ہے کہ ایسے لوگ جو ہے وہ چشمے کو ترجیح دیں تاکہ آنکھوں کو غیر ضروری طور پہ جو ہے وہ چھونا نہ پڑے۔ اسی طرح امریکن اکیڈمی آف آپتھلمالوجی ہے، انہوں نے اپنے نوٹ میں واشنگٹن کا ایک انٹینسو کیئر یونٹ جو ہے ہاسپٹل انٹینسو کیئر یونٹ ہے اس میں کام کرنے والی ایک نرس کا حوالہ بھی دیا، جس نے یہ بتایا تھا کہ اس نے کووڈ 19 کے جو اولڈ ایج پیشنٹس ہیں اس نے ریڈ آئیز یعنی کنجکٹیوائٹس کو اس نے کووڈ 19 کے انیشیل سمٹم جو ہے اس کے طور پہ دیکھا۔ اسی امریکن اکیڈمی آف آپتھلمالوجی کے مطابق آنکھوں کے ڈاکٹروں نے اس حوالے سے جو نوٹ جاری کیا ہے کہ لوگوں کو بہت احتیاط کرنے کی ضرورت ہے، کیونکہ آپ سمجھ لیں کہ بخار، کھانسی اور سانس لینے میں جو دشواری ہے اس کے ساتھ آشوب چشم یعنی کنجکٹیوائٹس بھی جو ہے وہ اس وبائی مرض جو ہے اس کی انیشیل علامت ہو سکتی ہے۔ تو اس کو سمرائز کرنے کا یہ مطلب ہے کہ نئی ریسرچ نے یہ بتایا ہے کہ جہاں پہ آپ دیکھتے ہیں کہ وہاں پہ فیور ہے، کف ہے، ڈرائی کف ہے، ڈیفیکلٹی ان بریدنگ ہے یعنی سانس لینے میں دشواری، تو وہاں پہ اگر کوئی ایسا انسان جو کہ ایسے جگہ سے تعلق رکھتا ہو جہاں پہ کووڈ کا مسئلہ زیادہ ہے اور اس میں بخار یا بخار کے بغیر اگر وداؤٹ اینی ریزن آپ دیکھ رہے کہ اس میں بائلیٹرل کنجکٹیوائٹس ہے، تو ایسے مریضوں کو جو ہے وہ ٹیسٹ ضرور کرنا چاہیے، کیونکہ ہو سکتا ہے کہ یہ ان میں کووڈ 19 کی پہلی یا انیشیل سمٹم ہو۔ اس حوالے سے ڈاکٹر کو بھی اس چیز کو جو ہے وہ دیکھنا چاہیے، اور ان کے پاس جو مریض آ رہے ہیں ان کو اس حوالے سے دیکھنا چاہیے کہ اگر ان میں کوئی ایسے ہیں جو کہ کنجکٹیوائٹس کے ساتھ آ رہے ہیں تو ان کا بھی ٹیسٹ کیا جائے، اور اگر وہ ٹیسٹ پازیٹیو آتا ہے یا اگر نہیں بھی آتا ہے تو ان کو جو ہے وہ احتیاطی تدابیر جو ہے وہ احتیاطی تدابیر کی جو ہے ان کو ہدایت کی جائے کہ وہ اپنے جو ہے وہ حالانکہ سماجی جو ہے وہ فاصلہ رکھیں، ہاتھوں کو ضرور دھوئیں، اور جو ہے وہ اپنے تولیہ یا جو بھی ان کی ایسی چیزیں ہوتی ہیں پرسنل بلانگنگز اس کو جو ہے وہ علیحدہ کر کے باقیوں سے رکھیں۔ تو یہ ایک چھوٹی سی جو میں ایک ویڈیو اس حوالے سے کرنا چاہ رہا تھا کہ آپ کو بتا سکوں کہ اس وقت جو لیٹسٹ ریسرچ ہے وہ کنجکٹیوائٹس کے حوالے سے کیا کہتی ہے۔ اس حوالے سے آپ کے کوئی سوال ہوں یا کوئی کوشچنس ہوں تو ڈو ڈراپ ڈاؤن اے کوسچن ان دی کامنٹ سیکشن بلو، مجھ سے ضرور پوچھیے، میری کوشش ہوگی کہ جتنا جلدی آپ کے سوالوں کا جواب دے سکوں۔ تھینک یو ویری مچ، خدا حافظ۔